वक्त हम नारान में झील सैफुल मलूक के सामने खड़े हैं और मेरे पास लाहौर के यंग प्रोफेशनल डेडिकेटेड सोल्जर जिनकी आंखों से चमक नज़र आ रही है एंड हु आर विलिंग टू क्रिएट डिफरेंस, वो मेरे सामने खड़े हैं। हम उनका पहले क्विक तारुफ कर लेते हैं। इस कारवान की जो सरखील हैं और मीरे कारवान हैं, जो रूह रवा हैं, वो मिस मुबशरा हैं जो कि यंग साइकोलॉजिकल एसोसिएशन की प्लेयर हैं। उनके साथ मिस्टर फरीद अहमद हैं। इन दोनों ने ये मुश्किल तरीन ट्रिप अरेंज की है और एक नया तजर्बा हम कर रहे हैं कि वाइल एंटरटेनिंग योर सेल्फ स्टिल वी कैन डेवलप सर्टन लेवल ऑफ कॉन्फिडेंस, स्टिल वी कैन इनकलकेट सर्टन लेवल ऑफ लीडरशिप स्किल्स। तो आज हम लीडरशिप स्किल्स में एक नया तजर्बा कर रहे हैं और अभी जब सारे लोग आ जाएंगे तारुफ के बाद तो हम इसको दो हिस्सों में डिवाइड करके एक छोटी सी एक्सरसाइज करेंगे। पहले मैं कोई ओपनिंग नैरेटिव दूंगा, उससे पहले तारुफ हो जाएगा। तो तारुफ में सबसे पहले मेरे सामने खड़े हैं मिस्टर सरवर, मेरे रूममेट भी हैं, कमरा नंबर 27 में होटल में रह रहे हैं और इन्होंने बड़ा अच्छा फल खिलाया मुझे आज। थैंक यू जी। सरवर कहाँ से आए हैं आप? अस्सलाम वालेकुम सर, मेरा नाम शेख सरवर आगा है। मैं लाहौर से आया हूँ और साथ में मैं फिल्म मेकिंग का काम करता हूँ और इसके साथ साथ मुझे 3 साल प्रोडक्शंस में हो गए। माशाल्लाह। तो ये इधर आने का मकसद क्या था? इधर आने का मकसद मेरा सिर्फ यही है कि इंसानियत का वो पहलू जिसको हम कभी समझते ही नहीं हैं, वो सर्वाइवल सीरीज जिसको हम आपस में छोड़ दिया करते हैं और हम हिडन एस्पेक्ट को देख रहे हैं। बिल्कुल। मुबशरा जैसे मैंने कहा रूह रवा है इस कारवान की, उन्होंने बहुत पेन लिया। क्रेडिट मुबशरा को 60-70% जाता है और 60-70 जाता है फरीद को। तो मुबशरा आपने ये क्यों अरेंज किया? सामने आ जाए। सर, हम लोग ये चाहते हैं कि जो हमारी यूथ है उनमें टैलेंट है बट उन्होंने कभी एक्सप्लोर नहीं किया। हम ये चाहते हैं कि नेचुरल प्लेस पर उन्हें लेके आया जाए, उनकी जो लीडरशिप क्वालिटीज़ है उन्हें एक्सप्लोर किया। हाँ जी, लीडरशिप क्वालिटी को आइडेंटिफाई किया जाए, शनाख्त की जाए, निशानदेही की जाए। पिछले 25 साल से लीडरशिप के लिए पूरे पाकिस्तान में मैं वर्कशॉप करा रहा हूँ और आप सब में से मेजॉरिटी को मेरा नाम पता होगा, अली साजिद। कहने को मैं प्रोफेसर हूँ। प्रोफेसर के रूप में मैंने इंसानियत को हेल्प करने के लिए, लोगों को तवानाई देने के लिए और उनको ज़िंदगी के मकसद के हसूल के शनाख्त के लिए मैंने एक सिलसिला शुरू किया जो कोयटा से लेके लाहौर और समरकंद और बुखारा तक हम गए हैं, उज़्बेकिस्तान तक। तो डॉक्टर अली साजिद, मैं आपको वेलकम करता हूँ ऑडियंस को। और ये लाइव टेलीकास्ट हो रही है इस वक्त फेसबुक से। क्यों जी, ऐसे ही है? बिल्कुल सर। हाँ जी। मेरे अगले मेहमान हैं जो लाहौर से आए हैं। सर, क्या नाम है आपका? क्विकली बताएं। मोहम्मद कासिम। कासिम, क्या करते हैं आप? मैं BA साइकोलॉजी का स्टूडेंट हूँ। कहाँ पे? लाहौर के अलीगढ़ यूनिवर्सिटी में। LGU में जनरल जो थे वहाँ मेरे दोस्त थे, उबैद बिन ज़िक्रिया उनके पास थे। माशाल्लाह, थैंक यू जी। आपका क्या नाम है बेटे? फातिमा सरफराज। फातिमा, क्या मोटिव था आपका आने का यहाँ पे? एक लीडर में क्या क्या क्वालिटी हो सकती है और एक लीडर में जो कमियां होती है उसको कैसे रिमूव किया जा हम सकता है? 2 से 3 दिन यहाँ एक्सरसाइज करेंगे, छोटी छोटी घंटे 1.5 की, और हो सकता है कल लंबी हो। आज तो सफ़र की थकन ही ख़त्म नहीं हुई और जीव सैफुल मलूक में आना एक अपने गुनाह बख्शवा के आना चाहिए। सड़कें इतनी ख़राब हैं, हर लम्हे ये लगता है कि अभी अल्लाह ना करे गाड़ी को हादसा हो जाए। बेटे, आपका क्या नाम है? सुंबल, कहाँ से हैं आप? लाहौर से। किस कॉलेज यूनिवर्सिटी से? लाहौर गर्जन यूनिवर्सिटी। लाहौर LGU से हैं। क्या कर रही हैं वहाँ पे? BS अप्लाइड साइकोलॉजी। अदर देन ईटिंग एंड हैविंग फन ऑन द कैफेटेरिया, इसके अलावा क्या कर रही हैं? पढ़ रही हूँ। कोई ख़ास चीज़ आप सोसाइटी के लिए कर रही हैं जिससे सोसाइटी को कोई फ़ायदा हो? सोसाइटी के लिए तो मुझे नहीं पता, लेकिन मैं अपने लिए ज़रूर कर रही जरूर हूँ। कर रही हैं। चले, पहले अपनी तलाश होगी तो आगे चलेंगे। जी, आपका क्या नाम है? बुशरा। बुशरा, कहाँ से हैं आप? मैं भी लाहौर से हूँ। LGU से हैं? जी। अच्छा, क्या कर रही हैं वहाँ पे? मैं भी BS साइकोलॉजी। आप तीनों सहेलियाँ कितनी आई हैं? 3 औरतें 3 कहानियाँ। अच्छा, ये नहीं किसी और को पकड़ ले, ऐसे मौके पे क्या होता है? जी, आपका क्या नाम है? मेरा नाम असद वकार है। असद वकार, मैंने आपको देखा रास्ते में, आप वो बड़े अच्छे गाने भी सुना रहे थे और सुने आप गिटार भी बजा लेते। गिटार बजा लेता थोड़ा। चले, रात को महसूस होंगे गिटार को भी लाइव पेश करेंगे। तो ये भी एक वक्री टाइप की चीज़ है, एक वक्री टाइप का तजर्बा हो रहा है कि बजाय जाके हलवे और पूड़ियाँ खाने के और सेल्फियाँ बनाने के, हम सोसाइटी के लिए भी कुछ सोच रहे हैं।
اور آپ کے لیے بھی سوچ رہے ہیں. اذیت کیا مشن ہے آئندہ آپ کا آگے جانے کا؟ میرا بزنس کرنا ہے, جاب میں کچھ بھی نہیں ہے. میں بزنس کو بزنس کہتے ہیں لاہور میں, آپ کو پتہ نہیں ہے شاید. بزنس کرنا ہے کیونکہ جو بزنس کرنے والے ہیں ان کے پاس اربوں روپے ہے. جو بزنس کروا لمس کے جتنے پروفیسر ہیں ہارڈلی کسی نے 1 روپیہ بھی کمایا ہے. وہ پڑھاتے بڑا اچھا ہے. نہیں, وہ سیلری تو اچھی لے رہے لمس کے. تو چلو لمس میں لگ جائیں پروفیسر, اگر نہ لگیں تو میں بھی اسکول آف بزنس چلا رہا ہوں, میرے پاس آ جانا. ٹھیک ہے, جاب آفر مل گئی ہے اسد کو. جی آپ کا نام؟ شیری فاطمہ. شیری فاطمہ کہاں سے ہیں؟ لاہور سے سر. کس یونیورسٹی سے؟ گلاب دیوی. گلاب دیوی میں کیا کر رہی ہیں؟ بی اے سائیکالوجی. گلاب دیوی میں بی اے سائیکالوجی بھی ہو رہی ہے؟ جی سر. اچھا, مجھے پتہ ہی نہیں, میں اپنے آپ کو بڑا سائیکالوجی کا کھڑپین سمجھتا تھا, مجھے پتہ ہی نہیں. اچھی بات ہے. لاہور میں گھر ہے آپ کا؟ جی سر. کدھر ہے؟ لارنس روڈ پہ. لارنس روڈ پہ. ماشاءاللہ, لارنس روڈ تو بہت اچھی جگہ ہے. آئی لو دیٹ پلیس. جی آپ کا نام؟ سر میرا نام نور لیمن ہے. اور آپ کہاں سے ہیں؟ میں لاہور سے ہوں, لاہور گرجن ایل یونیورسٹی. جی یو سے. ٹھیک ہے جی, سائیکالوجی کر رہی ہیں؟ ہاں جی, بیس اپلائڈ تو سائیکالوجی. جی وہ 3 عورتیں 3 کہانیاں نگ پورے ہو گئے ہیں, ٹوٹل پورا ہو گیا. آپ کا کیا نام ہے؟ سر میرا نام عادل اصغر ہے, میں بی اے سائیکالوجی کر رہا ہوں. کہاں سے؟ گورنمنٹ ایم اے کالج سے. ایم اے کالج سے. ایم اے کالج مشہور تھا آگ لگانے میں اور ٹرکیں سڑک بلاک کر رہے ہیں. ٹھیک ہو اب ٹھیک ہو گیا, شکر ہے. آپ کا کیا نام ہے جی؟ عبد الوحید کھوکھر. کہاں سے ہیں آپ؟ رحیم عرفان سے. آپ اس کے لیے خاص آئے ہیں رنگر خان سے؟ ماشاءاللہ, بڑا جذبہ ہے جی آپ کا. ان کے جذبے کو سلوٹ کرتے ہیں, تالیاں بجاتے ہیں جی. یہ خاص آئے ہیں رنگر خان سے لاہور, اور لاہور سے 14 گھنٹے کی انہوں نے ڈرائیو کی ہے. ان کی ہمتوں کو سلام. اور کون رہ گیا جی؟ آپ رہ گئے؟ جی میرا نام احسن علی ہے. اچھا, اور کیا کر رہے ہیں احسن؟ میں بی اے کر رہا ہوں سر, اور پارٹ ٹائم میری موبائل کی شاپ ہے. شاباش, موبائل کی شاپ ہے. یہ بھی ایک روشن ایگزامپل ہے, سیلف میڈ بچہ جو اپنے پاؤں پہ کھڑا ہو رہا ہے. ہمارے پاس کچھ لیڈی پروفیسرز ہیں, آنریبل. کیمرہ ادھر لے آئیں جی. ڈاکٹر رفیہ رفیع تو لاہور کی جانی پہچانی شخصیت ہے, اور ان کے آنے سے ایک رنگ جم گیا محفل کا. کیا وجہ آپ آئی ہیں یہاں پہ؟ ڈاکٹر صاحب, مجھے لگتا ہے کہ ہمارے یوتھ میں بڑا پوٹینشیل ہے, اور میں چاہتی تھی کہ ان کو کچھ ہینڈز آن ایکسپیرینس ہونا چاہیے نیچرلسٹک انوائرمنٹ میں, کہ یہ اپنی وہ جو ہڈن پوٹینشیلز ہیں نا اس کو وہ سامنے لے کے آئے. اور اس کے لیے میں نے کچھ ایکسرسائزز بھی پریپیئر کی ہیں, جیسے کہ ان کی ٹیم بلڈنگ کس طرح کرنی ہے, ایمپتھی کیسے ایک لیڈر میں کریٹ کرنی ہے, پھر کس طرح اپنے آپ کو مائنڈ فل رکھنا ہے, کس سینک بیوٹی میں اپنے کیمروں سے باہر نکل کے دیکھیں کہ کون سی 5 سینسز ہیں جو ہم یوز کر سکتے ہیں. تو ہمارے یوتھ کو تھوڑا سا اوے فرام دا کہہ لینا کہ روٹین کرنا, روٹین میکینیکل لائف سے نکال کے نیچر اسٹڈی میں آپ ان کو انکریج کر رہی ہیں. بہت شکریہ, آپ کے آنے کی بڑی قدر ہے. آپ کہاں سے ہیں پروفیسر صاحبہ؟ جی میں پروفیسر نہیں ہوں, میرا اپنا ایک سینٹر ہے ڈائمینشنز کے نام سے. اچھا, وہ کیا کرتا ہے؟ اسپیشل ایجوکیشن کا ہے میرے پاس, فزیو تھراپی ڈپارٹمنٹ, اسپیچ پیتھولوجی, ایڈلٹ سائیکیٹری. آپ تو بہت ہائی ٹیک خاتون ہیں, آپ تو اتنے سارے کام کر گئے. میں تو احساس سے کم تری تلاؤ گے ہم فوراً. اچھا, یہ بڑی خوشی کی بات ہے کہ آپ دیکھیں پاکستان کی ینگ پروفیشنل خواتین اپنے کتنا ویلیو ایڈ کر رہی ہیں سوسائٹی میں. پرانے زمانے میں دم اور درود اور پانی سے نہیں جی, کوشش تھی. ابھی ہم سیکنڈ برانچ بھی میں کھولنے کا سوچ رہی ہوں. ٹھیک ہے, اس کو اگر آپ کو انویسٹمنٹ چاہیے ہوگی تو میں آپ کو انویسٹمنٹ لا دوں گا, یا پارٹنرشپ چاہیے ہوگی. ٹھیک ہے جی, بہت شکریہ جی. آپ کا کیا نام ہے؟ میرا نام سدرا ناصر ہے, اینڈ آئی ایم اے لیکچرر ان یونیورسٹی. کس یونیورسٹی میں؟ یونیورسٹی آف سیالکوٹ میں, ان دی ڈپارٹمنٹ آف سائیکالوجی. جی اچھا, ماشاء اللہ. اور آئی ہیو بن جوائننگ وائی پی ایف for the last I think I've joined it 1 year back. اور میں اس کی پہلے بھی 2 جو ان کی ایکسرسائزز ہوئی ہیں اس میں آتی رہی ہیں. جی, تو ان کے 2 سیشنز ہوئے تھے لیڈرشپ کیمپس میں, اس کا بھی پارٹ بنی تھی ایز اے ٹرینر. اینڈ اٹس اے گریٹ اپرچونیٹی فار می ایز ویل ایز آل دی پارٹیسپینٹس ٹو لرن لیڈرشپ کوالٹیز, لیڈرشپ اسکلز. ماشاء اللہ, ماشاء اللہ. آپ دیکھیں جی, آ جائیے, سرکل کلوز کر لیں. لیڈیز جینٹلمین, لاہور سے سیف الملوک میں کی جھیل پہ اس وقت ہائی ٹیک پروفیشنلز, لاہور کی سول سوسائٹی کے لوگ, اکیڈمیشینز, پروفیشنل اسٹوڈنٹس کا 25-30 کا گروپ نکلا تھا کل رات کو, اور ہم اس وقت جھیل سیف الملوک پہ پہنچ گئے ہیں. لیڈرشپ ڈیولپمنٹ کیمپ کے نام سے ہم کچھ انٹلیکچوئل ایکسرسائزز بھی کر رہے ہیں یوتھ کی ہڈن پوٹینشیل کے ادراک کے لیے. ہماری 2 لیڈی پروفیسرز کا تعارف رہ گیا ہے.
दोनों रावियंस हैं गालिबन मेरी तरह, एक हैं डॉक्टर शाहिदा बतूल। आप लाहौर से आई हैं, क्या मकसद था लाहौर से आने का? जी, एक तो ज़ाहिर है ये रिक्रिएशनल ट्रिप भी है, बट बेसिकली ये लीडरशिप ट्रेनिंग प्रोग्राम है जिसमें स्टूडेंट्स को वो आर फ्यूचर लीडर्स, तो उनको कुछ लीडरशिप के कुछ प्रिंसिपल्स, कुछ टैक्टिक्स, कुछ ट्रेनिंग बच्चों को देंगे। लाइव करवाएंगे? जी लाइव करवाएंगे। ठीक है, और हम कुछ एक्सरसाइज आज और कल इसी एरिया में कराएंगे। थैंक यू जी। आपकी सिस्टर भी हैं, हम शक्ल, हम नवाला, हम प्याला, हम मुशरफ, हम राज। क्या नाम है जी आपका? जी, मेरा नाम डॉक्टर सैयदा अज़रा बतूल है और मैं स्कूल ऑफ इकोनॉमिक्स में असिस्टेंट प्रोफेसर हूँ एट BZU मुल्तान। और यहाँ पर जो आप ये सोच रहे हैं कि मैं आपको बताऊं कि मेरा मकसद क्या है और यहाँ सब क्यों इकट्ठे हुए हैं, तो यकीनन ये बहुत बड़ा एक इनिशिएटिव है, क्योंकि लीडरशिप के लिए आप सिर्फ ये नहीं है कि आप क्लासरूम में उन्हें पढ़ाएं, जब आप बाहर निकलते हैं तो किसी शख्स की अच्छी या बुरी क्वालिटीज़ जो हैं वो सबसे ज़्यादा एक्सपोज होती हैं। और ये हदीस में भी है कि अगर आप किसी शख्सियत को उसकी पैमाइश कर रहे हैं, परखना हो, तो आप उसको सफ़र मिसाल ले जाएं। सफ़र वसीला ज़फ़र जी। तो हम लाहौर से 14 घंटे की ड्राइव करके आए हैं। मुख्तलिफ स्कूल ऑफ थॉट, मुख्तलिफ एज ग्रुप के लोग, मेजॉरिटी साइकोलॉजी की है, और एक बकरी भी आ गई है। ये भी बड़ी बाज़ौक़ बकरी है। अच्छा, इसकी हाँ जी। तो हम आज की गुफ्तगू स्टार्ट करते हैं बाज़ाब्ता तौर पे, और आज की गुफ्तगू का टॉपिक है लीडरशिप का वो हिडन पहलू जिसका नाम है ज़ौक़ यकीन। आप सब घरों में रहते हैं, आप नोट कर रहे हैं। इस एक्सरसाइज के 2 पार्ट हैं। पहले पार्ट में 10 से 15 मिनट हम एक ओपनिंग नैरेटिव देंगे कि ज़ौक़ यकीन का नाम क्या है और ये यकीन गाह क्या चीज़ है, इसमें और कमी गाह में और रिहाइश गाह में क्या फ़र्क है, और क़याम गाह में क्या फ़र्क है, और इसके बासी इसके रिहायशियों के क्या ट्रेड्स हैं। अगर आप उन ट्रेड्स को पकड़ लें तो आपके लिए तरक्की करना कुछ मुश्किल नहीं। आपको सुन के हैरानगी होगी कि लाहौर में मेरे बाप के पास ना गाड़ी थी, ना कोई डिफेंस में बंगला था। मैं कृष्णनगर के एक मकान में रेज़ हुआ, और मैंने ये ज़ौक़ यकीन की 5 से 6 चीज़ें लाशौरी तौर पे अडॉप्ट कर ली। जब अडॉप्ट कर ली तो 6-8 साल बाद मैं अमेरिका में पढ़ा रहा था, मैं वर्ल्ड बैंक में काम कर रहा था, और मैं 8-10 साल बाद PhD करके आ गया, और मुझे नहीं पता था कि ये मैंने अडॉप्ट की हुई हैं। तो मैं थोड़ा सा आपको इसका बैकग्राउंड बताऊँगा। इफ़ आई कैन यू कैन। ये रहीम यार खासे दोस्त आए हैं, ये भी 10 साल बाद अमेरिका में पढ़ा रहे होंगे, ये भी 15 साल बाद असजद भी न्यूयॉर्क में किसी वॉल स्ट्रीट के अंदर ये ब्रोकर हो सकता है, और $1 मिलियन 2 मिलियन डॉलर बना के तो यहाँ कोई बेंगलो बना लेगा। कोई ईदी ट्रस्ट की तरह ये भी अपना कोई अच्छा मिशन शुरू कर सकता है। तो हम ये बात करेंगे कि आज की गुफ्तगू का स्टार्ट करते हैं कि हम सब के घरों में एक घर है जिसको हम क़याम गाह कहते हैं, तो उसका दूसरा नाम भी है रिहाइश गाह। मैं आज आपको 1 घंटे के लिए, आधे घंटे के लिए ऐसी जगह लेके जाना चाह रहा हूँ जिसका नाम है यकीन गाह। यकीन गाह वो जगह है जहाँ पे आप पावर यकीन की कुव्वत की वजह से अपने हिडन पोटेंशियल का इदराक कर लेते हैं। इदराक का मतलब है उसकी शनाख्त कर लेते हैं, उसको आइडेंटिफाई कर लेते हैं कुव्वत यकीन के साथ। अब कुव्वत यकीन बज़ाहिर एक अफसानवी लफ्ज़ लगता है, और आपका ख्याल है कि ये उर्दू के नावल्स में या अफसानों में या क्लासिकल इंग्लिश फिल्मों में रैम्बो 2 में, रैम्बो 3 में हो सकता है कि उसके पास इतनी पावर आ जाती हैं कि वो हेलीकॉप्टर को भी गिरा रहा है और सबमरीन को भी तबाह कर रहा है। तो ऐसी बात मुमकिन भी है। अब कुव्वत यकीन अफसानवी गुफ्तगू से निकल के जब अमली ज़िंदगी में आती है तो आपके लीडरशिप ट्रेड्स को एक नई डायमेंशन मिल जाती है। मैं अपनी मिसाल इसलिए दे रहा हूँ कि मैं लाहौर के बज़ाहिर एक महरूम तबके से था और शायद अभी भी हूँ, लेकिन अल्लाह का करम उस पे होता है जो कोशिश करता है। कोशिश की बुनियाद यकीन है। कुरान पाक की आयत का तर्जुमा मैं पढ़ रहा हूँ कि अल्लाह ताला उतना ही देता है जितना इंसान कोशिश करता है, सही करता है। अब कोशिश इंसान अब अल्लाह ताला ने ये कहीं नहीं कहा कि गैर उसमें रंग, नस्ल, नकीदे और जिन्स का भी रोल होगा। जो भी जोर लगाए, जो बढ़ के थामले मीना उसी का है। अब मैं आपकी रिहाइश गाह को अगले आधे घंटे के लिए कन्वर्ट करना चाहूँगा एक नई जगह जिसका नाम है यकीन गाह। यकीन गाह का जो रेजिडेंट है वो उसका नाम है साहिब यकीन। उसके पास एक वेपन ऑफ मास कंस्ट्रक्शन है, एक तलवार है
کہ جس سے وہ دشمن کی نیگیٹیوٹی کو سپوائل کر دیتا ہے. سب سے بڑی نیگیٹیوٹی میری سوچوں کی نیگیٹیوٹی ہے جو مجھے اندر سے مار دیتی ہے. سوچوں کی کمزوری مارتی ہے انسان کو, یاد رکھیے گا. سوچوں کی کمزوری مارتی ہے, جسمانی کمزوری نہیں مارتی. اور جب آپ سوچوں کو بدلتے ہیں تو نیا دن نکل جاتا ہے. بڑا مزیدار شعر ہے سوچوں کے بدلنے پہ, ہاں, کہ سوچوں کے بدلنے سے نکلتا ہے نیا دن, اور سورج کے چمکنے کو سویرا نہیں کہتے. تو ہم ابھی سورج غروب ہو رہا ہے جھیل سیف الملوک میں, ہم اس کو طلوع غروب کو نیا یا پرانا دن نہیں کہیں گے, ہم سوچوں کو بدلنے کی کوشش کریں گے. وہ تو صدیوں سے نکل رہا ہے. جس نے سوچ بدلی وہ آگے نکل گیا, وہ میرے کارواں بن گیا. ہاں جی, تو آپ جب یہ فیصلہ کرتے ہیں کہ میں نے قوت یقین کے حامل صاحب یقین بن جانا ہے, تو آپ کے پاس ایک ریکوائرمنٹ ہے. اس ریکوائرمنٹ کا نام, اس تڑکے کا نام, اس خوراک کا نام, اس روحانی بالیدگی اور ذہنی آسودگی کا نام صرف ایک ہے, وہ ہے ذوق یقین. اقبال, علامہ اقبال اپنے ایک شعری مجموعے میں کہتے ہیں کہ جو ہو ذوق یقین پیدا تو کٹ جاتی ہیں زنجیریں. زنجیریں کیا ہیں؟ سوچ کو مقید کرنا زنجیر کا نام ہے. ہاتھی کو چھوٹے ہوتے بچپن میں ایک زنجیر سے باندھتے ہیں, ایک پاؤں کو وہ توڑنے کی کوشش کرتا ہے اور نہیں ٹوٹتی تو اس کے ذہن میں بیٹھ جاتا ہے, اور پھر اس کی ذہن کی زنجیریں, جب بڑا ہوتا ہے زنجیر توڑ بھی سکتا ہے, اس کے ذہن میں یہ زنجیر بیٹھ جاتی ہے کہ میں نے اس کو توڑ سکتا. تو ہمیں چھوٹے ہوتے روایتوں کا اسیر, لکیر کا فقیر اور روایتوں کا اسیر بنا دے کہ تم نہیں کر سکتے, تمہارا قد چھوٹا ہے, تمہارا رنگ نیلا پیلا کالا ہے, تم کور کمانڈر کے بیٹے نہیں ہو, تم ڈی سی ایس پی کے بھائی نہیں ہو. تو یہ ذہن کی زنجیروں کو مقید کر دیا جاتا ہے اس چیز سے. جب ذہن مقید ہوتا ہے تو آگے اٹھنے کا جذبہ کم ہو جاتا ہے. تو جذبہ بنیاد ہے جنون کی. تو آپ کی پرسنل لیڈرشپ میں جذبے کو آپ نے تڑکا دینا ہے قوت یقین سے, اور پیچھے اس دو آتشہ کرنے والا کیمیکل ان پہاڑوں میں صلاح جیت نکلتی ہے جو کمر درد, ہڈیوں کے درد کے لیے کافی اچھی ہوتی ہے. تو جو آپ کے پاس نسخہ کیمیا میں تڑکے کے بعد کیٹلسٹک فورس ہے, وہ قوت یقین کے ساتھ ذوق یقین ہے. اب ذوق یقین جب ہوتا ہے تو زنجیریں کٹنے لگ جاتی ہیں. زنجیریں کون سی ہیں؟ سوچ کو محدود کرنے کی زنجیریں. ایک لفظ اردو میں آپ نے اکثر سنا ہوگا, کمی گاہ. کمی گاہ ہوتا ہے دشمن شکار کرنے کی جگہ. کمی گاہ کا مطلب ہے شکار کرنے کی جگہ. کمی گاہ میں جب جاتے ہیں تو آپ شکار کرتے ہیں, ہرن کا, خرگوش کا, کسی جانور کا. اسی طرح آپ جب اپنی یقین گاہ میں آ جاتے ہیں تو آپ شکار کس کا کرتے ہیں؟ اپنی کمزوریوں کا, بیماریوں کا, ذہنی بیماریوں کا, افسردگی کا, اضطراب کا, خام خواہ کی بے چینی کا, اور دشمنوں کی سازشوں کا آپ شکار کرتے ہیں. ہاں, واٹ یو تھنک یو بیکم. بدھا کی ایک $1 بلین کی اسٹیٹمنٹ ہے, واٹ یو تھنک یو بیکم. اور جو آپ سوچتے ہیں وہ آپ بن جاتے ہیں. کیسے بنتے ہیں؟ جب آپ اپنی یقین گاہ میں گھس جاتے ہیں. سیلف فیتھ. اب فیتھ کو فادر آف دا نیشن نے اپنے 3 الفاظ جو دیے ہیں پاکستانی نیشن کو, فیتھ, یونٹی اینڈ ڈسپلن. ابھی آپ جنون اور جذبے والی ڈاؤن لوڈ کرے بھی ان کو سنائیں گے, اس کے بعد اینڈ اسی پہ کریں گے. اب میں ایک کیس اسٹڈی دینا چاہ رہا ہوں کہ آج کے بعد آپ نے اپنی قیام گاہ کو یقین گاہ بنا لینا ہے, اور یقین گاہ اس ڈبے کے اندر ہے جس کا نام ہے مائنڈ. مائنڈ میں جو فلم چلتی ہے اس کا نام ہے تھنکنگ پروسیس, اور فلم کا جو عکس سامنے آتا ہے وہ تھاٹس. ان تھاٹس میں جب انرجی ہوگی, ساؤنڈ افیکٹس ہوں گے, تو فلم میں سواد آنے لگ جائے گا, مزہ آنے لگ جائے گا. ہاں جی, اب آپ نے اس ڈبے کے اندر قوت یقین کو بھرنا ہے کسی طریقے سے کہ یس آئی کین ڈو, یس آئی کین فلائی. مجھے جب میں UT میں پڑھتا تھا 3rd ایئر میں, ہمارا یونیورسٹی کا کمپیوٹر تھا بہت پرانا, IBM, بہت بڑا کمپیوٹر تھا, 4-5 کمروں میں ہوتا تھا 80s میں. تو وہ خراب ہو گیا. میں نے اپنے پروفیسر سے کہا کہ آپ اس کو نیا خرید لیں. کہتا ہے یہ کئی $1 ملین کا ہے. تو میں نے کہا ورلڈ بینک سے لون لے لیں. تو آپ پھر ضد میں آ جاتے ہیں, آپ کا ڈبے کے اندر قوت یقین بڑھ جاتی ہے. میں کر کے دکھاؤں گا. ایک پہاڑ ہے ایران میں, اس کا نام ہے کوہ مردار, اور وہاں پہ ایک بڑا مشہور بندہ تھا, اس کا نام تھا فرحات. اس کی جو بیلوڈ تھی اس کا نام تھا شیری فرحات کی فلم بھی انڈیا کی بنی ہوئی ہے, آپ نے دیکھی ہوگی. تو بادشاہ وقت نے قبضہ کر لیا اس پہ, تو اس نے فریاد کی. اس زمانے میں رواج تھا کہ بادشاہوں کے پاس فریادی جاتا تھا, بادشاہ سنتا تھا. تو اس نے کہا کہ آپ مجھے یہ واپس کرتے ہیں. اس نے کہا میں ایک شرط پہ واپس کروں گا کہ ایک رات میں کوہ مردار میں آپ چشمہ بہا دو, پانی کا نہر بہا دو,
और सुबह तक उसको दूध में कन्वर्ट कर दो, दूध की नहर। ये ना करने वाली बात थी ना, जिसको पंजाबी कहते हैं ना करने वाली गल है। अच्छा, उसकी कमिटमेंट, उसकी कुव्वत यकीन इतनी ज़्यादा थी, उसने अपने कंफर्ट जोन से निकल के चैलेंज जोन में घुसा और एक रात में तेशे के साथ नहर बना दी। और कुदरत को एक रवायत के मुताबिक उसकी कमिटमेंट और डेडिकेशन इतनी पसंद आई कि कुदरत फिर मिरेकल करती है उनके साथ जिनको बिलीव हो, जो जोर लगा रहे हो, जिनकी नीयतें साफ हों। सेल्फ टॉक का बड़ा ज़रूरी है, बच्चों को चाहिए खुद कलामी। हाँ जी, खुद कलामी पे भी आते हैं हम। आज के बाद आपने साहिब यकीन बनना है। अब मैं 2 वाक़यात सुनाता हूँ और हम इस पार्टिसिपेंट्स को 2 हिस्सों में डिवाइड करके 10 मिनट की एक्टिविटी करा के प्रेजेंटेशन बेशक रात को वहाँ कर लें, तो यहाँ सड़क बड़ी ख़राब है और प्रेजेंटेशन वहाँ करेंगे, ठीक है जी। अब 2 वाक़यात सुन लें, लाइव की स्टडीज़ हैं। एक वाक़या साहिवाल के एक इंजीनियर का है जो यूईटी से इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग उसने 80s में की और वापडा में एसडीओ लग गया। उसके बच्चों की फ़ीसें बहुत ज़्यादा थी। उसने कहा एज ए रिश्वत तो मैंने लेनी नहीं, जिसके हाल में मैं फ़ीसें कहाँ से दूँ। तो उसको बिजली फ्री थी, सरकारी गाड़ी फ्री थी, पेट्रोल फ्री था। 15 साल की नौकरी के बाद उसने छोड़ दिया और मुल्तान में ज़राई बीज का काम शुरू कर दिया। मुल्तान में ही एसडीओ था। ये उन्होंने खुद स्टोरी सुनाई है मुझे। कहते हैं कि हमारे हालात, तनख्वाहें आनी बंद हो गई, बिजली के दिन बिजली के बिल देने पड़ते थे और पेट्रोल गाड़ियों का फ्री ख़त्म हो गए, ड्राइवर फ्री ख़त्म हो गए। तो 1 महीना, 2 महीने, 6 महीने कोई दुकान चल ही नहीं रही, बेयकीनी फैलती गई। लेकिन उस शख्स के पास, उस इंजीनियर के पास कुव्वत यकीन थी, वो डटा रहा। कहता है जब मैं बिल्कुल मेरा आखिरी था ना मेरा लुकमे के पैसे, कहता है मेरे वालिदैन ने, भाइयों ने, सब ने कंडेम किया कि तुम 20वें ग्रेड तक जाओगे और 20वां ग्रेड और फ्री बिजली और वापडा की बदमाशी, बहुत बदमाशी होती है। कहता है मैं सारा कंफर्ट जोन छोड़ के चैलेंज जोन में आया और अल्लाह पे भरोसा करके, ये इसका नाम है तवक्कल। टक्करें उसने मारी। आखिरी दिन, आखिरी मंथ में उसको कॉन्ट्रैक्ट मिल गया सोल डिस्ट्रीब्यूशन का, चाइना का, सबका पूरा। हवारी में मीटिंग हुई, उन्होंने कहा जी आप गाड़ी में बिठाएं, हमें ले जाएं, भी हम कॉन्ट्रैक्ट साइन करते हैं। कहता है मेरे पास एफएक्स सुजुकी थी, टूटी उसकी कुर्सियाँ थी और टूटी हुई उसके कुशन थे, उसमें मैंने उनको बिठाया और मैंने हवारी में कॉन्ट्रैक्ट साइन किया और मेरी ज़िंदगी में टर्न अराउंड आ गया बिजनेस में। अभी वो मुझे कह रहा था हसरत, किधर हसरत कि उसने बिजनेस करना है। तो मैं आज उस शख्स के पास, वो इंजीनियरिंग काउंसिल का चेयरमैन है पिछले 6 साल से, उनका नाम है इंजीनियर जावेद कुरैशी। और अभी मैं उनके साथ अगले महीने इलेक्शन लड़ रहा हूँ और एक लीडरशिप का एक सिंबल है, ही इज़ ए आइकन ऑफ लीडरशिप। और वो गरीब परवरी, खुदा खौफी, इंसान दोस्ती, सारी क्वालिटीज उसमें है। अब हम 2 ग्रुप बनाते हैं और मेरे साथ मिरेकल्स हुए, हर शख्स के साथ मिरेकल होते हैं। आप 2 ग्रुप बना के 2 केस स्टडीज़ आप अपनी फैमिलीज़ में से, अपनी ज़ात में से चुनें और प्रेजेंट करें। कुव्वत यकीन के तड़के कैसा लगाया आपकी ज़िंदगी में। जी 2 लेडी प्रोफेसर एक इधर आ जाएं तब ताकि पलड़ा भारी रहे, क्योंकि आपके खुद तजर्बे ज़्यादा।